ദശകം നാല് ശ്രീരാമാവതാരം സമുദ്രപര്യന്തമുള്ള രാജ്യത്തിന് അധികാരിയായിരുന്നിട്ടും തൻ്റെ കാലശേഷം പിൻഗാമിയില്ലാത്ത ദുഃഖം രാജാവിനെ ഗ്രസിച്ചു മന്ത്രിയായ സുമന്ദ്രരുടെ നിർദ്ദേശപ്രകാരം ഋഷ്യശൃംഗനെ വരുത്തി അശ്വമേധം പുത്രകാമേഷ്ഠി എന്നീ സൽക്കർമ്മങ്ങൾ ചെയ്തു രാവണ നിഗ്രഹവും ദശരഥാഭിലാഷവും സാധ്യമാക്കുവാൻ ഉതകുന്ന പുത്രൻ ജനിക്കുവാൻ യജ്ഞദേവൻ യജ്ഞപ്രസാദം നൽകി അനുഗ്രഹിച്ചതിൻ്റെ ഫലമായി യജ്ഞപ്രസാദം കഴിച്ച രാജ്ഞിമാർക്ക് അങ്ങ് രാമൻ ഭരതൻ ലക്ഷ്മണൻ ശത്രുഘ്നൻ എന്നീ രൂപങ്ങളിൽ ജനിച്ചു അക്കാലത്ത് തന്നെയാണ് ഭഗവാനെ സേവിക്കുന്നതിനായി മഹാദേവൻ മഹേന്ദ്രൻ സൂര്യൻ അഗ്നി വായു എന്നിവർ വാനര ധരിച്ച് ഭൂമിയിൽ പിറന്നത് गरगिरिव्रजा ससचिवः प्रशास भुवं प्रसारितयशश्च यः प्रीयति सा प्रजानायक सपारमधिजग्मिवान् सुमहतस्त्रिवर्गाम्बुधे स्वभारहरणक्षमं सुतमनाप्नुवन् विव्यथे मनोरथमनारतं मलिनिदाननं धारयन् मनोरथ कुलोद्वहो मखविधौ निश्चयम् सुमन्त्रवचनान्मुनिं समुपगम्य सम्बन्धिनम् स्वमन्दिरमुपानयच्छरणमापवैभण्डकम् वसिष्ठमुनिशासने स तु वितिष्ठ व्यधत्तसरयूतटे विधिवदश्वमेधाध्वरम् प्रकृष्टफलसंज्ञया स्फुटमधर्ष्यशृङ्गाज्ञया प्रहृष्टमतिरिज्यया पुनरयष्टपुत्रीयया दशास्य परिपीडितान् षदो विषदावशान् दशामपि च तादृशीं दशरथस्य पुत्री यत अशास्य महिमा भवान् अखिललोकसाक्षी व्यथा दृशा स्वयमवेक्ष्य तत्तनयतामवाप्तुं मन ततो हुतघृतज्वलक्रतु हुताशजातः पुमान् दधत्कनकभाजने किमपि पायसं त्वन्मयं सुधां त्वमिव सिन्धुजां सुरशरण्यधन्वन्तरि प्रदाय च नृपाय तद्भणित तद्भलो जग्मिवान् प्रियेण परितुष्यता प्रतिविभज्य दत्तं हवि प्रभुज्य नृपसुभ्रुवः प्रविबभुश्च गर्भालसा प्रभुर्व्यथितयाजगा प्रचुरदक्षिणातर्पितान् प्रतापकुलसम्पदामनुगुणश्च तास्ता क्रिया प्रकाशितवल्लिस्थला प्रकटरोमवल्युज्ज्वला प्रखणमणिवेदिका प्रचरणे प्रिया प्रहसि तद्युतिद्विगुणपाण्डुता पश्यत प्रभोरतिमुदान्वितः प्रववृधे सगर्भोद्भुतः विदोषसगुणे दिने विधुरिवाशया प्रदोषसमये जगत्प्रथमभव्य दिव्याकृति सुतोति भवान् सुखमसावि कौसल्यया तुतोष सुरमण्डली स्तुतिपि चण्डिलाशान्तरा सुता च सुषुवे सुतं तदनु कैकयेन्द्रस्य का सा शुभाशरवणस्थली गुहमिवापदानाश्रितम् अजीजनदुभौ सुतावथज मागधी स्वाकृति सुतेव सुरशिल्पिन सुखितसज्जनावश्विनौ सुतोद्भवमहोत्सवे सुकृतशेवधेर्भूपदे स्वलाभपरिहरशूला मुमुदिरेखिला कोसला महानटजटाटविद्युतटिनीतरंगच्छटा तटाहति पटुध्वनत् पटः नाट्यकोलाहला सुराविधिहरादयस्त्वदवतार दत्तादरा मे निरे यतः पृथगवातरन् विविधवानरक्षद्मना त्वदर्थविहितोऽद्यमा स जय सङ्गमेश प्रभो